और दूसरी बड़ी बात दोयम अख इल्जाम ये खड़ा यवन करने वाकई करबलास अंदर सहाबा किराम मौजूद क्या भाई दोस्तों यह कूचा गलत और यह कूचा नफरत अंगेज कथ जन करो पगह यह सवाल खड़ा मुझसे यह सवाल पूछा गया और मुतअद्दिद अहबाब ने बात पूछी कि सहाबा किराम मज कुस ओस हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हुन सत भाई अगर च वाकई करबला पढ़न आसक अमुक पस मंजर क्या बने अमिक असबाब क्या बने यह सफर कित कट आव शुरू करने यह सफर कित कट वोत करबलास ताम और करबला कित कट वोत मकाम शहादत ताम अगर वाकई करबला सही तो संजीदगी सान पढ़ो तेल अत मज एतराज करने कहीं गुंजाइश वाकई करबला अख प्रोग्राम क्या करबला जंग लड़ने गसन हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु तिम द्राय न मक्का शरीफ पे कूफा लड़ने किया पहली बात तो यह आपने समझनी है युस तुम इल्जाम सहाबा किरामन दिवान कि तिम नसा करबलास अंदर हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु सत किया मामला यह है कि वाकई यह सफर कम मूजूब गो क्या यह सफर गो जंग करने खतर हजरत हुसैन छुन पान यह चीज मानन की यम तिमन सत क्या तिम द्राय जंग करने खतर कम अज कम इतनी बात तो कही जा सकती है युस सफर सपद्यो हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हुन हुन सह सपद्यो न जंग मूजूब क्या ये जंग मूजूब सपद्यो क्या तो साहबा किराम कथ मौकस अंदर आसन तिमन अथ महाजस सत और यह साहबा किरामन हुंद योत मामले क्या हजरत अब्दुल्ला इब्न अब्बास रदी अल्लाह तआला अन्हु तिमो कोर न मना ओर म गसियो क्या आले बैत यम बाकी मौजूद तिम गया हजरत हुसैन सत ना गई क्या तुम दीव तिमन ते इल्जाम कि हजरत हुसैन तो तुहुंद कारवां आ शहीद करने तथ पत्किन साजिश आहले बैत मज हजरत अब्दुल्ला इब्न अब्बास रदी अल्लाह अन्हुमा या बाकिन तिमन आहले बैतन हंद यम न अथ कारवान सत गसित भाई उनका सफर जंग के लिए था ही नहीं यह सफर सपद्यो यम मूजूब कि यजीदन कर यम चीज कोशिश कि तमाम मुसलमान गसन मेनिस अथस पे बैत करें लेकिन अत बैतस मुखालिफ हजरत हुसैन बिन अली रदी अल्लाह अन्हुमा हजरत जुबैर रदी अल्लाह अब्दुल्ला इब्न जुबैर रदी अल्लाह तआला अन्हु हजरत अब्दुल्ला इब्न अब्बास रदी अल्लाह अन्हु हजरत अब्दुल्ला इब्न उमर रदी अल्लाह अन्हु यम असहाब खुल करित यम बैत यजीदस कायल किया लेकिन इब्न अब्बास और इब्न उमर यमो कर बाद में कर बैत तथ क्या पस मंजर वो मैं किसी और मजलिस में अर्ज करूंगा लेकिन हजरत हुसैन और हजरत अब्दुल्ला इब्न जुबैर यम रूद मदीना पाकस अंदर के यमो कोर मक्कस कुन सफर कि ताकि गसो नहंदिस अथस पे बैत करें की यजीदन सूज ओतामत मुसाहलतन क्या नफर कि तुम करू सनिस अथस पे बैत खिलाफत यमो फरमो अस दियो तुम मौक मशवरुक अस करो पान मशवर मुशावरत यम तरीकुक मुशावरत आसि सो मुशावरत चाहे कौली जबानी आसि या ये पे पेतन बेशे सफर कर बाकिन अहबाबन से पेन मशवर कर तो यमो वन मशवरुक लफज यजीद सदिस नुमाइंदस तो कासिदस सह गो यह पैगाम हेत यजीद सदिस दरबारस मज और रोत रात हजरत हुसैन और हजरत अब्दुल्ला इब्न जुबैर रदी अल्लाह अन्हुमा सफर करन और यम पन सफर करन मक्का मुकर्रमस कुन तत बनो यहन खतर माहौल आहले कूफा तिमो ले खतूत हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हुन यसन तुहंदिस दस्त पाकस पे बैत करें तुम अनिव योर तशरीफ तुम सन खलीफतुल मुस्लिमीन ये सासन मज खतूत वत या सोजन आई हजरत हुसैनो बनो तम चीज खतर सफर इराद कूफा गसन खतर सफर बनो न जंग खतर की लेकिन तम बावजूद यम हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु कूफुक सफर इराद कोर तेल सहाबा किरामो मज बड़ सहाबा यमो हजरत हुसैन मना कोर कि तुम गो तोड़ क्या पता यम आहले कूफा यम करें तिथे कसी धोख यथ यमो धोख कोर तुहंदिस वालिद गिरामिया सत और तिम शहीद करने और यथ यमो धोख कोर तुहंदिस बरादर अकबर हजरत हसन मुजतबा रदी अल्लाह तआला अन्हु और तिमन सत आव तकलीफ वातन तिमन धोख कर यम सही मामलो तह सत कर हजरत अब्दुल्ला इब्न अब्बास कोर मना बाकी सहाबा किराम कोर मना लेकिन हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु तिहिंद अज़म तो इराद बड़ा हक तो पोज यमन भी इंशाअल्लाह इन वाले सबकन मज वजाहत कर तो हजरत हुसैन रदी अल्लाह तआला अन्हु तिम द्राय मक्का शरीफ पे जंग करने की तिम द्राय ये मूजूब कि हम कूफिक लोग तिमन दावत दिवन कि तुम तशरीफ अस करो तुहंदिस दस्त पाकस पे बैत खिलाफत लेकिन चलते चलते सियासी माहौल गो यूता उतार चढ़ाव यम बुलावन वाले वही बेवफा हो गए यम बुलावन वाले वही कातिल हो गए जो रास्ता देने वाले थे उन्होंने रास्ते से भटकाने की कोशिश की लिहाजा यम सात यमन चीजन पर गौर करन इससे तो मसला खुद ब खुद वाज़ेह हो जाता है कि यह साने नौजवान जज्बे अंदर जहन बनाना देखे भाई हजरत हुसैन के साथ कितना जुल्म हुआ यम नौजवान जज्बात मज गसन
پتہ سوچ مبلغ ونان یہ سوری گھن باوجود صحابہ کرامو مز رود نہ حضرت حسین رضی اللہ تعالیٰ عنہ ست کیا مسلمان نوجوان جذبت گھن کیا یوتہ ظلم گمت بھائی یہ آپ کو غلط طریقے سے نمائندگی کر رہے ہیں. بات یہ نہیں ہے, بات یہ ہے حضرت حسین درائن مکہ مکرمہ پہ کربلا یا کوفہ جنگ کرنے کیا, وہ بیعت کے لیے ہاتھ بڑھانے کے لیے گئے تھے, لیکن حالاتوں کے کروٹ یہ گسن وول اوس وہی سب کچھ ہوا. حضرت حسین رضی اللہ تعالیٰ عنہ تمن سی سپدو اخ المناک حادث. اگر یہی بات ہے کہ تمن سی درین صحابہ کی یم باقی اہل بیت گھرن اندر موجود ہے وہ بھی تو نہیں نکلے, کیا پگہ یہ ذہن بناؤ نا یت کٹ باقی صحابہ مجرم علیہ باللہ تو اہل بیت بھی مجرم ہے. یہ غلط بات ہے, آپ کو کفر کی دہلیز کی طرف لیا جا رہا ہے. اتمن چند کیسے ہز غلطی, حسین اپنی جگہ حق ہے, اہل بیت غیر پن شے حق, صحابہ کرام پن شے حق, کیونکہ یہ جنگ کا ماحول تھا ہی نہیں, یہ اچانک بنا دیا گیا ہے. یہ سمجھنا حضرت حسین رضی اللہ تعالی عنہ تمن پانس سے ام چیز اطمینان اس کی جنگ ماحول میں, بلکہ یم سات جنگ ماحول بنس قریب یوان بار بار حسین رضی اللہ تعالیٰ فرمایا کرتے تھے اس ترو تو یلہ ہم واپس لوٹیں گے, اس نہ جنگ کرنے یور آمت کی, نہ مساحلت ضرورت نہ جنگ ضرورت, ہم ایک خاص انقلاب کے لیے یہاں آئے تھے. اگر نہ سہ چیز ممکن ہمیں واپس چھوڑے, اس گھو مکہ مکرمہ یا مرکز مدینہ گھو, اس روزو پنن علاقن مز, یا لڑو اس یا گھو سرحدن پہ, ورنہ تریم شکل اس دیو یزیدس نش براہ راست گھن, اس کرو بیعتس متعلق تمس سمجھاؤ یم ے اندر کی کمی کوتہی یت پہ بیعت کرنے خاطر تیار, اس کرو تمن برونٹ کن نصیحت, اس دمو تمن یہ سا ترغیب و ترہیب, تاکہ اگر یزید امیک لائق کار اس تہ کرو بیعت, مگر تم کمی دور کرنے پتہ یم الزامات یم کمی تمس اندر موجود, ام چیز خاطر یم ترے شرائط بار بار حضرت حسین رضی اللہ تعالیٰ عنہ بیان کران. لیکن سانس نوجوان نسلس کس کا ذہن بناؤ بھائی حسین کے ساتھ ظلم ہوا. خیر یہ بات تو میں نے اختصاراً یہ بات عرض کی ہے.